ओहो, कति बेघंटा राख्या राम ने तो। या महारानी के श्लोक से पढ़न लगी। तन्ने क्यां की किताब सी ठा ली आ, हैं? बेबे, एक बात बताऊं के? मेरे भाई का फोन आया था। हाँ। जो पिछली साल फार्म भरया था नी, वो कैंसिल हो गया था, वो दोबारा भरे जाएगा और उसकी तैयारी करूं मैं। मतलब तन्ने या तैयारी करण खातर किताब ठा रखी है? हाँ। हैं? हाँ। हो रही है तैयारी त्यूरी, यो ढूंढ पड़्या ना, इसमें काम भी हो है, वो काम कानी ध्यान दे। देख, काम तो न्यू ए चाले जागा। मन्ने इतनी मेहनत कर राखी, कितनी पढ़ी हूँ मैं, अर मेरा सपना यो है कि मैं नौकरी लाग ज्यूं। फिर तेरे बाप के घरां पूरा करके आवे यो सपना, उड़ै तै लागी लुगी आवे, जद मानूं ए तन्ने मैं। अक सपना था छोरी का, अर पूरा करके ने दिखाया सै। ये ब्याह पाछे सपना पूरा होगा के तेरा? बेबे, ब्याह के एक महीना पाछे पेपर देके तो आई थी, वो कैंसिल हो गया, तो इसमें मेरा के कसूर है? तो मेरे तो नू थी, अक मिट्या टंटा, यो बोहड़ के फिर क्यां खातर ठा लिया? हमने जरूरत कोनी तेरी नौकरी नाकरी की, घरां रह के ने घर का धंधा करया कर। बेबे, नौकरी तो जेठ जी भी लाग रहे हैं। तो मर्द माणसां की होड़ करेगी के तू? अरे ये चीज तेरे लोग ने तो सीखी कोनी। अक तेरा बड्डा भाई नौकरी लाग रहा है, तू पढ़ लिख के ने किते नौकरी लाग जा। अरे एक बात और सुन ले, तेरे तै फालतू पढ़ी लिखी हूँ। मेरा बाप ने नू पीसे फेंक के ने नौकरी लगवा सके है मन्ने, पर करनी ए कोना नौकरी। देख, मन्ने किसे की सिफारिश तै नौकरी कोनी लागना, मेरी मेहनत तै नौकरी लागूंगी। अर वा कदे लागे कोनी, ओ सपना तेरा कदे पूरा होवे कोनी। डांट ले तेरी इस बडमा ने। न्यू क्यों कहण लाग रही है, क्यों कोनी लागूं मैं? एक ना एक दिन जरूर नौकरी लागूंगी। एक ना एक दिन कद होगा, बुढ़ापे में होगा के तेरा वो एक ना एक दिन? भाभी की बात भी हुई होगी। अरे बोहड़ के फेर ये किताब ठा ली, नू कह दोबारा तो मेरी भर्ती लिकड़ रही सै, वो पेपर लिकड़ रहा सै, पेपर पाड़ूंगी, नौकरी लागूंगी। होड़ करे तेरे भाई की, ओ नौकरी लाग रहा सै। फिर इसमें बुराई ए के है, न्यू बता दे। बुराई या सै, तू बहू सै घर की, अर बहू का काम होया करे चूल्हा चौके संभालन का। देख, नौकरी लाग जाऊंगी नी, तो अपना ही फायदा है। म्हारा कोई फायदा कोनी बेबे, तेरे खसम ने कह दे ने, यो लाग जाएगा नौकरी, यो कर लेगा मेहनत, यो मार लेगा माथा इन किताबां में। भाभी, मन्ने तो 10वीं आखिरी चांस में क्लियर करी। बस तो फिर तेरी लुगाई ने कह, इन्हें कड़े नौकरी लगवावे है, 10वीं तू कर रहा है, 10वीं करे होड़ की लुगाई नौकरी लागेगी। फिर के बात होगी तो, यो कोनी पढ़्या इतना, मैं पढ़ी लिखी तो रही। के करेगी, के करेगी? तू नौकरी लाग जाएगी तो यो के और सी डिग्री ले लेगा? रहवा तो 10वीं पास हैगा, और 10वीं पास के ना, जिसी तू सै, इसी ठीक सै। कोई बात कोनी भाभी, मैं कह दूंगा इसने। अब मेरी बात सुन, वो काम तो कदे भी नहीं करना चाहिए जिसके कारण घर में जूत बाजे। हाँ, बहुत अच्छी बात सै, काबू में राख इसने, लिकड़गी ना हाथ में तै, हाथ पल्ले नहीं लागेगी और ना कोई बोहड़ के आवेगी फिर। एक बात तो है यार, तन्ने भी तीसरे पाड़े की बात चाहिए है। वो 10 किले ठेके ने तेरे कहणे ते लिए थे। वे के दिखे हैं इसने, इतना खर्चा करवा रख्या, उन्हें कौन संभालेगा? मैं संभाल भी लूंगी, गेल काम भी करवा दूंगी और पढ़ाई भी कर लूंगी। कई एक हाथ दे रखे हैं इसे, दो चार आगे पाछे तो ना ला रही है, के के करेगी? देखिए ना, पढ़ाई भी कर लेगी, घर ने भी संभाल लेगी, उन खुड्डां में भी माथा मार आओगी, एक का कर ले ना रूस रे। बेबे, सारा काम। चुप रह, समझा ले अपनी बन्नो ने। फालतू बोल रहा है, जबान लड़ावा मेरी गेल्या। भाभी, मन्ने हांसी जाना था, सरसों का तेल कढ़वा के ल्याऊं के? ठा ले जिए सरसम। समझा दो नी, करण दो मन्ने पढ़ाई। रहने दे यार, बिना बात का बखेड़ा मत ना करे। पढ़ाई में मेरी बहुत रुचि है और इस पेपर ने मैं क्लियर कर दूंगी। तो सरसम का कट्टा काढ दियो गद्दनी का, कौन सा लेके जाना, मन्ने कोनी बेरा। बस काम ही काम दिखे, न्यू ना दिखे भई या भी नौकरी लाग जाएगी। अरे यार, कितने नहीं अपने खातर नौकरियां वाले बाट में बैठे, अक उसका फार्म पास करना है, जा कर ले जो कहना वाला, फिर लेट होना रे, दोपहरी हो जाएगी। इसने देख लो लोग ने, 3 दिन नहीं ठाओ ने तो उकसे कोनी। सुना है, तेरे ते बोलूं हूँ। हाँ। हाँ। के बात है? टाइम देखिए एक बै घड़े में। टाइम? 9:30 बज रहे हैं। कौन आना जाओ ड्यूटी पे? वो ड्यूटी पे तो फिर तू भी है ना, भागवान सोण कोनी दे। मैं उन्हें कह के आ रहा था, बे तड़के मैं कोनी आंदा, मेरी छुट्टी पक्की कर दो। छुट्टी पक्की कर दो। रोज की रोज छुट्टी ले रहे, छुट्टी वाले दिन के रुपये ना कटते थारे? रुपये कोनी कटे, मैं कर दूं एडजस्टमेंट उनते, कोई दिक्कत कोनी उस बात की। फिर तो ठीक सै, मैं कदे तीसरे दिन का काम हो जा। फिर बता के सोवै मन्ने, मन्ने के बेरा तू आज छुट्टी पे सै। इसी गहरी नींद आ रही थी और इसे बढ़िया सपने आ रहे थे। मैं आ रही होंगी सपने में। हैं? आ, तो ही आओगी और तो के आओ था। मन्ने बढ़िया कह दे तू। तेरे तो न्यारा किमे दिखता तो कोई नहीं हमने। रहन दे, वो पानी ना मारे, ठीक सै। पहले मेरे एक तो ऊपर दीप की बहू ने दिमाग खराब कर रखा है। के बात, उसने ऐसा के कह दिया? अरे घेर में तै आई, एक जोटा काम करके ने। मैं सोची ले घर का किमे ना किमे डगा लेगी तने, तो घेर का करया। अरे किताब ले बैठी भाई। किताब? किताबां का उसका के काम सै बे? न्यू कह सै, बड्डी अफसर लागूंगी पढ़ लिख के नै, तेरे तै भी बड्डी। अर फेर मेरी कमाई खाइयो तम, तम बैठे रहियो अर मैं कमाणती जांगी। इसी ए वा लागण आली थी तो पहला क्यों नी लागी? पहला भी वा ड्योंडरा कर रही थी, जिब तू मसां छुटाई थी। हाँ, या बात मैं कहूँ थी, मखा बेबे इनका आग लवा लेगी किताबां के। मैं कहा, मेरे भाई का फोन आ गया, न्यू बोल्या, ओ जब तो पेपर कैंसिल हो गया था, बोर्ड के फेर फार्म लिकड़ रहे हैं, इब फेर पढ़ूंगी अर लाग के दिखाऊंगी। मैं तो प्रदीप तै भी अच्छी अच्छी सुणा दी है। अर तू भी कह दिए प्रदीप तै, न्यू कह भाई, म्हारे घर में लुगाई की कमाई नी चलेगी। ठीक सै, खैंच के कह दूंगा भाई। हाँ। हमने कोनी जरूरत लुगाई की कमाई की, मर्द माणस सां, हम कमा लेंगे, थोड़ा कमा लेंगे, कोई बात कोई नी। अर थोड़ा क्यों, छुट्टी का तो देण लग रहे, ठेके के 10 किल्ले लिए ही ना। हाँ। आधे तो तन्ने भी रलाए होंगे। आधे तै ज्यादा रलाए सैं, मन्ने तो तेरे तै बताई कोई नी। हाँ तो फेर, हैं? फेर भी न्यू रह रहे इनका तो, या कमी रहगी, या कमी रहगी। अरे जब 10वीं पास तेरा वो भाई कर रहा है, हैं? इसकी लुगाई सरकारी नौकरी लाग जाएगी, कल नै गाम राम थूकेगा नी, या क्यों रहण लागी 10वीं पास के, भाज जाएगी छोड़ के नहीं ना। कोई नी, मैं देख लूंगा, उसने कह दूंगा भाई, कह तो काम कर लेगी, नी तेरे न्यारे गुदड़े का बिगेड़, हाँ, न्यारा हो जा। हाँ, हैं? ये बात कहिए, करड़ा करड़ा होगा ना, जब टिकाओगा अपनी लुगाई नै, ना तो या तो ना खुला जाएगी जमा ए। यो काम कोनी होण दूं, जमा सख्त होणा है के मन्ने। हाँ, जिगरे का दीवा मेरे पछाऊं होया करे, न्यू हो चाहिए। ठीक सै। ठीक सै। मजाक में ना लिया कर सारी बातां नै। ना, ना, मजाक में कोनी। तू है ना, मन्ने स्याणा कर दिया कर बस। एक आधी बार है ना, मैं बावली बूच दूं जमा। अब तू समझा दे नी। इतना बावली बूच ना है, यो मेरे आगे बणा है बावली बूच तो। तू मन्ने देखी है तेरी, जब लाग है ना कहण, सारे नाक की सीध में चालै हैं, छो में होवै जब तो। ठीक सै, आज खैंच के कह देंगे। इब न्यू बता, चाह पाणी ल्याऊं, सो है थोड़ी वार और? अरे, इब के नींद आवै थी, तन्ने नींद उचटा दी। इब यो जो मामला है ना, मेरे दिमाग में घूमे जाएगा। हाँ, ठीक कर लिया। तो चाह लेके आ, चाह ले। फटाफट जा। ठीक सै। बाकी फेर करांगे इस बात का समाधान। ले, ये गोसे भी सूखे रहे सैं, बिटोड़े कै ला दूंगी, जब बूंद बांद आगी, तो ऊं भीज जाएंगे सारे, इनका चूरा हो जाएगा। किमे तो ऊं सूर ना छोड़ै सै, देखी क्यूकर सारयां का चूरा बणा राख्या सै। माँ। हाँ। उरे क्यों लगावै इन्ने छाया में? ओड़े बिटोड़ा पे धर देंदी। ये बिटोड़ा पे एकली पे धरया जा था, दो चार पाले लाणे सैं। मैं तेरी ए बाट देखूं थी, मखा तू पकड़ा देगी तो लगा देंगे। अरे इब तो सिखर दोफारा हो रहा सै। सही कह्या तन्ने भी, गर्मी में नी खामखां के काम चाहिए, के जरूरी था, घर नै आराम कोनी करे जावे। हाँ, जो काम करण का है वो तो करणा ही पड़ेगा। न्यू बता, दोपहर में टेम लागे तो दोपहर में धर के जाऊं रे इन्ने। मैं तो सारा देख लिया, मैं न्यू सोच्या ये बिटोड़ा में पाओगी, चाल घर। के था, काम था किमे? काम तो था मन्ने, वो फार्म मन्ने दोबारा भर दिए, पढ़ना है मन्ने, नौकरी लागूंगी। तू पागल होगी के? तू न्यू बता, ब्याह दी थ्याह दी, घर बार संभाल, अर आगे सी बालक हो जांगे, पढ़ण की उम्र तो बालकां की सै इब। माँ, थारे दिक्कत के है? न्यू बता, तम नौकरी लाग जाऊंगी, मैं खुश कोनी के? हो री सै खुशी, घर संभाल ले, घर का काम तो बणा कोनी, नौकरी लागेगी या? काम क्यों कोनी बणा माँ, सारा तो करण लाग री, फिर मैं काम करना थोड़ी छोड़ूं, वारी सवेरी पढ़ लिया करूंगी, तमने के तकलीफ हो रही है? हो रही सै नौकरी, मेरी बात सुन ले, बैग टांग के जागी ना, देखणिये न्यू कहेंगे, लुगाई की कमाई खां सैं, मन्ने पसंद कोनी हो। माँ, किसी बात करे है तू? बाहर क्यों जाऊंगी पढ़ण ने? घरां ए पढ़ लूंगी, किताब ल्या राखी है मन्ने। मैं कहूंगा, समझ में कोनी आवै तेरे, पढ़ तो घरां ए लेगी, नौकरी तो करण बाहर जाणा पड़ेगा। मैं सारा टोया, ए बाबा। का सिर लगाई बैठी सै, बता, दोपहर में। सिर के लगाई बैठी सूं, काम करूं सूं। थमने भी 2 मिनट घर नै ना देखो, गेल गेल हो लेगा, बता। काम का कोई टेम हो सै? अरे लू मार जाएंगे उरे, दोपहर दोपहर घर ही आराम कर, सांझी आ जा उरे, का सवेरे कर जा रे। मैं भी घर नहीं ना हूँ रे, हैं? पहली तो बहू आई सै, फिर गेल गेल सुसरा भी आ गया। मैं तो सारे टोह टाह के आया सूं, कड़े कोई कोनी दिख्या। अर दोनों के करो सो फिर? मैं तो ये गोसे संगवाण आई थी, फिर या तो पाछे पाछे हुए आई है, या के किमे काम करवाण आई थी। काम करवाण और इसका पैरां में बांटे आवें थे बटोड़ा ताईं, के न्यू ही आई सै? तो आपके काम आई सै या, मेरा काम करवाण कोनी आई। आपका इसका के काम हो गया उरे? बाबू, मन्ने वो फार्म भर दिया, नौकरी लागूंगी मैं। सुन ले। बताण आई थी मैं। फार्म भर लिया, किसे ने पूछ के भरा रे? इब तू न्यू बता, ब्याह कर राख्या तेरा, तू घर संभाल, के धरया फार्मां में? बाबू, तम सारे एक से क्यों हो रहे हो? कोई भी न्यू कोनी कहंदा ना, ठीक है, तू पढ़ लिए, नौकरी लाग जिए। बेटा, बहू बैग ठा के स्कूल में जाना सुथरी को लागे सासरे में। मैं स्कूल में क्यों जाऊंगी बाबू? थारा दिमाग ठिकाणा है कोनी, घरां ए पढ़ूंगी मैं। अर कौन कहे अभी लुगाई नौकरी कोन लाग सके? घर ही कौन सी पढ़ाई होने लगी, स्कूल कॉलेज में तो जाना ही पड़ेगा। बेरा कोनी मन्ने तो, मैं तो किमे पढ़ ना रही, मेरे खातर तो काला अक्षर भैंस बराबर। इस खातर घरां न्यू रह, स्कूल खुल रहा होगा फिर। ठीक सै, वो छोरा तै बतलाऊंगा मैं, उसने पूछूंगा के बात सै, बहू तो के कहूं। अर यो करकी, अर तावळे घरी आ जाओ, या गर्मी सेज जाएगी उरे। ठीक सै, चालो थाम। माँ, तू तो समझा सकै नी इन्ने, तम सारे क्यों गेल हो रहे हो? किम्मे गेल ना हो रहे, ठीक सै। अर घर में है ना, मर्द माणस की रह्या जरूरी हो है, अर तेरा सुसरा घर का मौजूद आदमी है, जब नाट गया ना, तो नाटे गया। चाल इब घर ने। ठीक है। ठीक सै। हाय माँ, एक बात तो सै, तेरे भाई भी घरां निचला नहीं रह जाता। कितनी गर्मी पड़े है, सारा कुणबा ए उठ के ना मुकाण आया करे के? मेरी काकी आ रही, मेरी ताई आ रही, घरां रह जावे। ए बेटा, तन्ने भी बेरा सै ना इस बात का, मैं भी इसा घामड़ा में आके राजी कोन्या, पर तेरी ताई और नू बोली, उड़ै माणस तो घणे कट्ठे हो रहे सैं, लुगाई हम चार सां, तू भी गेली चाले पड़, जिद करके लेके आई सैं। अच्छा। फिर बता, इन्ने नाट जाऊं तो भी फिर बुरा लागे इन्ने। कोई बात ना माँ, ठीक होया आगी तू। मेरा भी आज तड़के का दिमाग सा खराब हो रहा था। के बात है, के हो गया? म्हारे तो सै नी प्रदीप आली बहू, या राख्या रे 24 घंटे भड़क दिमाग में। साल एक पहले तो वे फितूर चढ़ रहा था दिमाग में, नौकरी लागूंगी, नौकरी लागूंगी, वो बोहड़ के फिर चढ़ गया। बस फिर बनी रह तू नौकरानी। मेरी बात सुन ले, जे वा पढ़ लिख के अर किमे नौकरी लाग गई ना, तो तू उसके आगे आगे ना नौकरां आले काम करे जाइए। हाँ, नौकरी नू किते हथेलियां पै धरी है माँ, इतनी पढ़ाकू ना सै, अक नौकरी लाग जाएगी, रिश्ते के कर्मां में धरी सै। बाहर नाटो होवे सै, नू सोचे है किताब लेके बैठ जाएंगी, कोई काम की कहेगा कोनी, आप हांडे जागी आगे आगे, पर मैं भी इसी किमे ना किमे लागू हूँ। तो बस फिर मौका पड़्या है, बाट किसकी देखण लाग रही सै? बटेऊ ने कह दे, अपना आप अपने माँ बाप तै बात कर लेंगे, तू क्यों बुढ़ाई का ठीकरा बांधण लाग रही है अपने सिर? कौन देगा माँ बुराई मने इस घर में? सासू है वा मुट्ठी में कर रखी है, मेरा खसम सै, वो तो मेरी मुट्ठी में रहवे ही है। और प्रदीप, प्रदीप मेरे तै अर अपने भाई तै ऊपर होकर जागा कित? तो इनकी मजबूरी है, जो मैं कहूंगी ना वो ढाल चालना पड़ेगा। बेटी, एक बात बताऊं के तने, तू कड़े इस बहम में बैठी रह, अर या चिड़िया उडारी मार जे। अर बात सुन ले मेरी, जे या चिड़िया तेरे हाथ तै निकल गई ना, अर बाहर उडारी मार ली, तो तू इस घर की नौकर बन के रह जाएगी। ओहो माँ, बेटी तो तेरी ही हूँ, अर कदे भी ना कच्चे खेल ना खेले मने, समझ में आई बात? फिर जमाई तो जब्बे कह दिया हाथों हाथ, माँ अपने घर आला तै बात कर लिए, हैं? इब तो किमे काम जा रहा बाहर ने, घर ने सै कोनी। नू कह था सांझ ने बतलाऊंगा, सारे कुणबे ने कट्ठा करके ने। मैं नू कहूँ, वा रैली कढवाऊंगी ना, जो ऐसी नहीं होंदी। बस फिर यो काम करेगी ना तो फायदे में रहेगी। तेरे भलाई खातर कहन लाग रही सूं। देख, जो मन्ने देख्या है, इब भी देख ले, इतनी देर होगी मन्ने बैठी ने, कोई चाह ना, कोई पानी ना। हाँ। नू भी कोन्या भी चाह पानी की पूछ ली, मौसी आ रही सै। ये लक्षण तो इसके घर के ने दिए कोन्या माँ। ठीक बस सै। एक काम आवे सै, वे किताबड़े उठा लियो, उनमें माथा मारे जाओ, बाद में चाहे नंबर पढ़ो ना पढ़ो, काम तो बचदी करे सारा किमे। इब तो इसी लकवा दूंगी, उन किताबां ना माँ टोही ओड़ भी नहीं पाऊंगी, तू चिंता ना करे। एक बात बताऊं तने? हाँ। मन्ने नू सुनी सै, जो थोड़ा सा पढ़ाई पढ़ूई पे ध्यान दिया है ना, अर उसके दिमाग में किमे और बात बिठा दिया, तो उसका दिमाग पढ़ाई में ना चाले, उसे काम में चाले है। तो माँ, इब नू बता, घर में इतना बड़ा रानी गहन होगा, इब पढ़ाई ने लेके ने 24 घंटे तो वो टेंशन घूमेगी दिमाग में। हाँ। प्रश्न उत्तर कड़े चालेंगे। नू तो मन्ने बेरा सै, मेरी बेटी ने पूरा बस क्या चढ़ी कर रखी ना मन्ने। कहूँ थी मैं तेरे तो फालतू पढ़ रही हूँ, मखा कदे घणी स्याणी बनती हो। तड़के सुनाई कती बड्ड लिए लोग अर लुगाई दोनों जने। सही है। हाँ। नू खींच के लिया कर, कोई जरूरी ना है ना कदे बेल रहने की। हाँ, कौन, मैं तो करूंगी। तेरी सासू तेरे गेल रही, बावली नू कह्या करे है, सासू बहू की तो जोड़ी इसा कमाल कर दे। मैं नू कहूँ सरकारी बटेऊ पा रहा है, ठीक सै, धाक तो जमा के रखूंगी, चिंता ना करे। ठीक सै ले। हाँ, यो खेतड़ आदमी। वे मन्नू बता दे बस का कौन सा टाइम सै, मन्ने जाना भी सै। क्यों माँ, वे गाड़ी गुड्डी ना लेकर रे, तू जा लिए वे। मेरा भी किसा दिमाग हो रहा सा, गर्मी में भूल गई मैं तो, भाई उनका गेली आ रही सूं। मैं ले आऊं तेरे नींबू पानी बना के। ठीक सै, गर्मी ले आ। बढ़ गई तेरे तो दिमाग में। सुनो के। आड़े बैठक में भी कोन सोण दोगे? कितनी देर हो गई सुत्या ने? इब लग नींद पूरी ना हुई? कमाल हो गया यार, आए ने तो 1 घंटा होया है, थोड़ा तो माँ लग रही थी चिक चिक बाजी करने। फिर के सोना जरूरी है के? एक बात कहूँ के? न्यू बताओ, बाबू ने भी खेती कर ली, दादा ने भी खेती कर ली, अर इब आपां करण लाग रहे हैं। न्यू बताओ, गोज में है रपिये? देख, जमींदारा करण का मतलब है कि दूसरी सरकार, ना तो सरकार के धोरै रुपये होया करदे अर ना जमींदार धोरै, लेकिन जो काम करण की ठान ले ना, वो काम भी बण्या करै है। कर्जा ठाए जाओ, ठेका के भरे जाओ, बचे के आपणे, न्यू तो बता दो मन्नै। एक बताऊं, ना तो नौकरी करण का मेरा शौक था कदे तै। क्यों? जमीन ठीक ठाक सै, 2-2 3-3 किल्ले म्हारे दोनों भाइयां का में सै, 5-6 किल्ले सै भाई अपणे, 10 एक किल्ले अपणे धोरै ठेके नै ले लिया। खेती वर्गी our new कह्या करै खुद का काम, चाहे किम्मे भी हो, उस वर्गी होड़ कोनी होया करै। जी करै जितनी देर कर ले, नहीं जी करै अपणा आराम करै। अर नौकरी आला तो न्यू कहेगा, काम कै लाग्या रहो, अर नहीं तो साले नै धक्के मार के बाहर काढ दूंगा। तो बचत के होवै, न्यू तो बता द्यो। इतने किल्ले ठेका लेवां, घर के है, फेर भी रुपये कोनी घर में। एक बात बताऊं के, मैं थारे तै रुपये कोनी मांगदी, मैं खुद के दम पर नौकरी लागूंगी। बस एक बार इजाजत दे द्यो। देख, महीना आले दिन रुपये आओगे नी, तो अपणा घर सही चालेगा। देख यार, एक बात बताऊं धरती, मन्नै कोई दिक्कत कोनी थी, लेकिन घर आला काम खातर टेंटा बाजी 24 घंटे रहोगी नी, या मन्नै कोनी सुहावै देख। Our new कह्या करै, खुद की कमी जिस इंसान नै नहीं दिखदी हो ना, वो तो हो जाए बेशरम। अर मन्नै मेरी कमी सब तै पहला दिख्या करै, मेरी कमी का कारण बणैगी तू। देख, काम कुम की टेंशन ना लेवे, मैं सवेरे भी करके जाऊंगी अर आगे भी करूंगी, बस एक बार हाँ भर दे। देख यार, तन्नै कसूती दुविधा में फंसा दिया। इब हाँ भर ल्यूंगा ना, माँ बापू न्यारा रोला करेंगे, अर भाभी तो पहला कूदणे लाग रही है, कोनी पढ़ना, कोनी पढ़ना, खामखाई है ना, एक घर के दो बारणे हो जाओगे। मैं कर ल्यूंगी सारां गेल्या बात, बस थारा साथ चाहिए। एक बार ताम कह द्यो भी पढ़ ले। एक बात सुण मेरी कणी, इब ये रोज खबर आण लाग रही है ना, पत्नी ने न्यू करया, उसने न्यू करया। देख, वो कहाणी तो करण ना दिए, कदे आड़े रोज उलाहने आवैं, फेर ये मन्नै जमा ए कोनी जीण देंगे। लेकिन एक बात कहूँ हूँ, तन्नै छोड़ूं नहीं गा मैं, जो मन्नै कोई शिकायत का मौका मिल गया तो। मैं इसा कोई काम कोनी करूँ जिसकी वजह तै तमने किसे की सुणनी पड़े। मैं आगे ना बढ़ सकूँ, नौकरी ना लाग सकूँ, उसकी भी एक वजह है। रीना न्यू चाहवै कि या नौकरी लाग गई नी तो घर का काम कोनी करेगी। न्यू बताओ, मैं क्यों हटूंगी काम करण तै? सारा काम करूंगी। देख, ये है ना, लुगाइयां की बात सुण के ना अर कोई फैसला लेणा या फेर मानणा, मेरे दिमाग की तो उपज है कोनी, ना मैं गौर करया करूं। तन्नै पढ़णा है तो तू पढ़ ले। ठीक है, तो न्यू बताओ, चा उरे दे के जाऊं के भीतर नै आओगे? अरे कित्ते चा कोनी पींदा मैं, जमा बळदी चाल है मेरी सुसरी, गात पहला ही बळण लाग रहा है। इसा जी करै है ठंडा ठंडा पाणी तै नहा ल्यूं। गर्म सर्द हो जाएगी ठंडा पाणी में नहाओगे तो। चा पी ल्यो, गर्मी कुछ कोनी। एक बात बताऊं के, यो ताता पाणी है ना, नरा सेधण का है सुसरा, इस तै आच्छा तो नींबू पाणी बणा ले तू। ठीक है, तो नींबू पाणी बणाऊं। आ जाओ भीतर नै। आऊं हूँ मैं। कोई बात ना, पढ़ लेगी अब, के काम अटक रह्या है। न्यू कह्या करै, इसे काम तै सारे हांड ल्यो, अर चाहे दो जणे कर ल्यो, यो न्यू चालणा है। और हाँ, तू कित चाली? माँ, पढ़ण जाऊं मैं, कोचिंग ले ली। तेरे भूत उतरता कोनी के? कोचिंग ली और पढ़ण जाऊं, नाटक एक बार समझ में ना आती। तेरे देवर ने हाँ भर ली। अच्छा, देवर ने हाँ भर ली। तेरे सुसरा ने के कही थी, मन्ने के कही थी? कोनी जाणा। देवर ने पूछो कौन सा घर में, उसकी चालेगी बे। हैं, हम मर गे, माँ मर गई। बेबे, सारा काम तो कर दिया, के रह गया? थोड़ी देर पढ़ आऊंगी मैं, आगे फिर कर दूंगी। हाँ, सारा काम कर दिया तने। हम तो पागल हाँ सासू बहू, जो उड़े डांगरां धोरै चक्कर काटी जावां सां। माँ, जिंदगी का पहला और आखिरी मौका मांगू, तम साथ दे दोगे नी तो मैं कामयाब हो जाऊंगी। तेरा तो बेरा नहीं, कामयाब होवेगी कि नहीं होवेगी, पर इस ढूंढ के दो बारणे जरूर हो जाएंगे। बेबे, मन्ने तो इसी कोई बात कोनी करी जो दो बारणे हो जाए इस घर के। और के करेगी तू? नाट गे तन्ने बड्डे छोटे। के तमाशा बणा राख्या सारे गाल में? तमाशा तो तेरी छोटली बहू बणा रही है बाबू। ये देख ले, पढ़ण जा सै, नाटी जिद भी। अर तू न्यू कह थी बहू, न्यू कह सै घर ही पढ़ूंगी, अर मैं तो न्यू कहूं था घर ही कोन पढ़्या जाया करै, बाहर जाणा पड़ै सै। बाबू, एक महीने की बात है बस। ओ बाबू, ये बाहर लिकड़ी और ना बोहड़ के घर ना कोन बड़दी, डट जा तू इब्बी भी, ठीक सै? मैं तो नाटू ही सूं, किसने के जवाब देंगे? बहू पढ़ण जा, सब ताने मारेंगे। तो न्यू बता, ना तो तेरे सुसरे तै पूछी, ना मेरे तै, आपे दादे बण रहे तो दोनों जणे। इसका धणी ने कह दी इसने, या तन्ने के जाणे? तुम किस खेत की मूली हो? इसी कोई बात कोनी, तम क्यों गेल पड़ रहे हो सारे? गेल पड़ने वाली कौन सी बात है? प्रदीप ने कही अर मुंह ठा कै आगा आगा हो ली तू। तेरे नू कही उसते, अक माँ बाबू की सलाह कर पहले, उन तै हाँ भरवा, जद कदम बाहर टेकूंगी। माँ बाबू सै कड़ै, मर रहे सै बस इनका खातर तो। के रवाना होगी? अरे तन्ने मैं नाट्या था इस बहू के फार्म ना भरवावे। बाबू, फार्म तो भर रख्या है। तो फार्म भर रख्या है तो तन्ने पढ़न भी। और ढाल के फार्म भर देगी या, कदे घणा स्याणा बनता हो। बेबे, आई बात समझ में? किसी बात करण लाग री है, मुंह संभाल के बोलनी। क्यों? के गलत बोल दिया? क्यों बड्डे? अरे, भतेरी पढ़न के नाम पर जहाँ हरियाणा तो मिले है, शहर में जा जा के ने। उन बरगी, ठीक सै? उन बरगी कोनी मैं। हमने के बेरा सै अक ना सै। तेरे कारण आज इस घर में यो बखेड़ा खड़्या हो रहा है। तन्ने अच्छा भला नाट्या था मैं। अरे अपना घर कुणबा में कोई बहू कोन पढ़ी। यो पढ़ाओगा, यो बनाओगा कलेक्टर इसने। 9:30 हो गए, 10 बजे बस जाओगी। ओहो। जाऊं। अच्छा। ले। इसका मतलब तू सारा घर क्या तू ऊपर को होके भेजेगा? बाबू, ऊपर होने की क्या बात है? तुम भी तो रोज धक्का घाल्या करते स्कूल। तो बात सुन ले। और कित्ते घालिए बाबू, रुक जा, कित्ते घालिए अपनी ने, न्यारे डोबरे टेक ले। ना भाई, न्यारे डोबरे टेक लेगा ना, फिर भी कोन भेजण दूं, इज्जत बेइज्जती का सवाल सै यो। एक बात तो है बाबू, यो इज्जत आला झंडा अपने घर पर खड़्या के, हमने टेंडर ले रख्या के? अर एक बात था, या कौन सी गलत सै? अरे बिल्कुल टेक रख्या, खानदानी सा। गलत सै, ठीक सै, तू 24 घंटे रुखाळी करण ती गैल गेल रहोगा के? गेल भी हूँ और गेल रहने की जरूरत भी कोनी, क्योंकि मन्ने अपनी पे विश्वास है। ये विश्वास आली ना, सब तै बड्डा विश्वासघात करया ना, रो एक दिन गुट्टे दे देगा ना दीद्या में। अरे, भाभी, जो ये बात कहो थी ना, वा सच्ची दिखण लाग रही मन्ने। तेरे ज्यादा जलन हो रही है, इसका बाहर जाण तै। क्यों? क्यों जलन हो रही है? हाँ, इसकी जलन हो रही है सब। घणी बोलण की जरूरत ना सै, तेरे नाम का धंधा ना फूकूं मैं। हाँ। आई बात समझ में? मैं करके जाऊंगी, आगे करूंगी, जो बच जाएगा काम वो अपने आप कर लेगा। काम के रह गया? ये तो हमने सासू बहू ने सारा कर लिया, और मन्ने तो सवेरे लखण दिख गए थे इसके, निन्ने निन्ने सुलान हांडे थी। माँ, तन्ने दोनों बराबर होनी चाहिए, एक तरफी बात ना करे। जा ते क्या है, एक बहू घर ने रहे ना, तो दूसरी ने भी घर ने रखे है, या तो बराबर होया करे। तो भाई ने बिठा दो ना घर ने। क्यों बिठा दे, तू चला जा ना काम करण ती। तू पढ़ ले, नी तन्ने कोई ना टैगे, मेरा तो टेम हो रहा, मैं जाऊं। देख, कितनी नकटी सै। अरे, एक बात बता, अपना ओड कुणबा सै, कोई आपका बहू का ओड ही बोल सै के? बाबू देख, मेरी बात सुन, जो हक पे चल रहे हैं ना, उसकी तो मदद करनी। अरे तो वा पढ़ लिख के नौकरी लाग दी होगी, तू कर ले कड़े। तो मेरी सुन ले ब्रह्मा, जै या बाहर जाएगी ना, तो धंधा मैं भी ना करूं अपना, चाहे तो न्यारे कर दो इनने, और ना तो अगली की ये बाहर जाने छुटवा दो। डट जा, करांगे फैसला की। तन्ने शुरू में नाट्या था मैं, ये फैसला पुंजड़ का करेगी के तू? घरी जूत बजवा दिया। तो मन्ने के वा भेजी सै, मैं के उसका दाखिला करवा के आई सूं? मैं तन्ने उस दिन बटोड़े में नाट के आया था, कोई फार्म भरवाने की जरूरत कोनी। तो तै न्यू बोली, बोली ना, बहू घरी पढ़ेगी, तै शह नहीं दे तो फार्म नहीं भरे जा, क्यों बाहर जावा आज? मन्ने सपने न कोन बेरा, कद फार्म भर दिया और कद या अड़े जाण का कही है इसने। सारा बेरा सै तन्ने, स्याणी बना। माथा ना मारो फालतू। माथा ना मारे, देखी ने। बात सुन रहा है, बैठे हो। के ज्ञान करोगे रे, इतना पानी भी लगाना है। और कोई चौधरी हो गया तू, हैं? सारा घर क्या ऊपर को होगी तू, उन्हें भेजी सै। ये बताऊं, ये उसकी जिंदगी की बागडोर मेरा हाथ में है। ये मन्ने न्यू दिखा है कि वा कुछ कर सके है, तो बाबू देख, डोर तो थोड़ी ढीली छोड़नी पड़ेगी। ये डोर अपने घरां में और थी कोन के किसी का हाथ में। अरे, यो घर गेल ने भी न्यू ही चाले करता। ठीक सै, कदे भूख मरे ने, अर वा नौकरी लाग जागी तो भी न्यू ही चालना सै। कड़े कोठी खड़ी हो ना उरे। एक बात सुन लो, इब जे कल न्यारे हो जाएंगे, तो भाई तो अपने पायां खड़्या है, मैं तो वो जमींदार बन के रह गया, मेरा कौन सा होगा? कल ने क्यों, जब तू न्यू इसने बाहर भेजेगा ना, तो ये तो तड़का ही न्यारे होंगे। अर बात सुन ले, न तो मैं खर्चा दूं और न किसे पर ल्याण दूं, देखूंगा कई दिन भेजेगा तू। कोई बात कोनी बाबू, जे राम ने है ना, जे चोंच लगाई है ना, तो चुग्गा जरूर देगा। अच्छा। कोई किसी का काम नहीं रोक सकता और ना कोई किसी का काम चला सकता। अगर काम चलेगा तो खुद के कर्मां तै, और रुकेगा तो खुद के कर्मां तै। हाँ, ठीक कहो है बात, खुद के कर्मां तै। फिर कर्म भी कमाणे पड़े सै। तू पढ़ ले ना, तो तू भी नौकरी लाग जा रे, हैं? भाई की बराबरी करण लाग रहा है। के होड़ करेगा इनकी धणी बीरां की, हैं? और के वा होड़ करेगी तेरी बंदड़ी? क्या तो कोन करेगी? क्या तो कोन करेगी? तो लखण कौन से सै? काम करके वा राजी ने, बस बाहर हांडण का बहाना चाहिए, वा छूट उसने मिलेगी। क्यों? उसका धणी ने दे दिया साथ। कोई बात कोनी है, साथ तो न्यू मिलेगा। अरे इब तो एक महीने का था, जितने दिन इसका जी करेगा ना, उतने दिन सही। देख, कोडोड़ बात मारे सै, वा तो काल की आवड़ी इसने अच्छी लागे। अरे हम ही जाम्या था ना, माँ बाप सां तेरे। फिर माँ बाप वाला फर्ज निभा लियो ना, दुश्मन क्यों बनन लाग रहे हो? अरे, तू तो छोटा था ना, जब भी म्हारी न्यूए माटी कुट्या करता, फिर न्यू सोचा थे, ले तो बड़ा हो गया, ब्याह दिया, ब्याह दिया कि मैं सुधार आ जाएगा, पर ना, मैं तो मरे जाऊंगी, मन्ने सुख ना मिले तेरी तरफ से तो। मैं बताऊं, थारा नजरिया और थारी सोच ठीक कर लो, सुख ए सुख नजर आओगा। अरे सोचे तो ठीक करां सां, इज्जत बेइज्जती का सवाल सै। चार आदमियां में बात चालैगी, के जवाब द्यांगे? जिद्दे तो तन्नै बचाऊं सूं इस बात तै, तू तो नादान सै, समझै कोनी। बाहर माणसां में भी लिकड़ना सै। एक बताऊं, इज्जत इज्जत, बेइज्जती बेइज्जती, ये उनकी ज्यादा होया करै जो ज्यादा बंदिश लगावैं हैं, ठीक है? या कित्ते जाण आली कोनी, अगर जे जाण आली होंदी ना, इब नै कदे की जा ले। अर दूसरी बात, जिसनै जाणा होगा ना, वो किसे की रोकथाम नै नहीं मान्या करदा। जमाना बहुत खराब आ रह्या सै, मान जा, या बाहर की हवा लागगी ना, या बहू तेरे काबू की को रहेगी कदे तेरे ब्याह में। फिर तू तो जमाना तै भी किमे घणा आगे चालण लग गया भाई। माँ, जमाना तै आगे चालांगे ना, जिद्दे हम अपनी जगह बचा पावांगे अर अपना हक भी अर इज्जत भी। अर जिस इंसान कै धोरै अपनी कामयाबी नहीं है ना, तो वो तो पैरां की ठोकर बन के रह जाएगा, क्योंकि वो जीवन मन्नै जी लिया। अर माँ, न्यू कहा करैं, किसे बालक की कुछ करण की मंशा हो ना, तो उसका साथ देणा चाहिए, चाहे माँ बाप हो, चाहे उसके भाई भाभी हो, लेकिन थाम साथ देण की बजाय रास्ते में उसके कांटे होण लाग रहे हो। घणा स्याणा ना बणै, ये बुढ़ले न्यू कोनी कह के गए, बोल्या घणी स्याणी दो बर पोवै, फिर भी भूखी सोवै। जितना आगै नै कदम धरेगा ना माँ बाप की बिना मानी, उतना ही दुख पावैगा। बाबू, मैं या बात कहणा कोनी चाहूँ था, लेकिन इब कहणी पड़ेगी। देखो, किसे का कुछ कोनी बेरा कि कौण कितने दिन का मेहमान है। हो सकै कल नै तम दोनों छोड़ के चले जाओ ना, तो चलना तो फिर भी पड़ेगा, फिर म्हारे साथ में कौन है? अरे तो मरणा जीणा तो देख सबकै लाग रह्या सै, ये तो ऊपर आला की देन सै। जितने दिन की सांस सै उतने दिन जीवांगे। वा एक अलग बात सै, या पढ़ण आली बात में उसनै एक क्यूकर लगावैगा तू? पढ़ण खातर ही 10वीं में एडमिशन कोनी लिया, एक पेपर की तैयारी करै है मात्र एक महीना, अर उस खातर इतनी बड़ी रामायण बन रही है। मन्नै तो या सोची भी कोनी थी अक इतना बखेड़ा खड़ा हो जाएगा। मेरी बात सुण, एक महीना भेज ले, चाहे एक साल भेज ले, बेइज्जती उतनी ही। कोई बात कोनी बाबू, अगर कुछ हासिल करण खातर अगर म्हारी इज्जत बेइज्जती हो है, तो वा ही मंजूर है। किसनै समझाण लाग रह्या है, इसकै समझ में कोनी आवै, सारी सिर के ऊपर का जाण लाग रही सै। म्हारे घर के संस्कार इसे सैं, ओल्ला भी उरै ताईं का काढै सैं, अर तू भेजै इसनै बाहर पढ़ण, अरे बेइज्जती में भी घाटा सै। कोई बात कोनी बाबू, जाण दे उसनै, अर मन लगा के अपना काम करण दे। तमनै इस बात की कोई टेंशन कोनी। माँ बाप की इज्जत रोळो चाहिए। थारी के इज्जत सै? ना, म्हारी इज्जत ए कोनी। तो फिर मेरी भी होगी, जिद मैं भेजण ला रहा हूँ अपनी नै। तन्नै कौण पूछै सै, तन्नै कौण कहेगा? कहो तो मन्नै के, इब बड्डा मैं बैठ्या सूं सिर पै। बाबू, 28 साल की उम्र होगी, अर गाम का नागरिक सूं, अर वोट गेरण का मेरे तै अधिकार सै, तो मन्नै ही पूछेंगे। इसी बात नहीं है कि मैं आज उतर्या हूँ। यो घर में बड्डा हो गया इब सारां तै। किसनै समझाओ, रहण दो, इसकै कोनी समझ में आवै, इस पै कह ली मन्नै, ना कहो। ओहो, बड़ी गर्मी भाई, बड़ी गर्मी भाई, गर्मी का तो चाला पाट रह्या है। सुणै है के? कोनी सुणदा मन्नै। के बात है? न्यू क्यूकर आज तो बम्ब होई बैठी है, के बात सै? पाणी की घूंट ल्या दे, गर्मी में आया सूं। उड़ै तै ना है, पी आए, क्यों भड़क देण लाग रह्या है? अरे, गर्मी में आया। उड़ै तै पी के चाल्या था, बीच में फेर तीसरा आई जे ड्यूटी का टाइम इसा हो सै, घाम गर्मी में। कोई कदर करै तेरी ड्यूटी की? ना कोई तेरी करदा, ना कोई तेरी ड्यूटी की करदा। तू हांडे जाइए ड्यूटी करता। या के बात हुई? या ए बात सै, इब तो प्रदीप अपनी बहू पै नौकरी करवावैगा, तेरी कौन जात पूछेगा फिर घर में? भेज राखी आज, न्यू ले जाएगी कोचिंग करण। कोनी मानते के ये? को मान्नै नै, माँ नै भी नरी कही, बाबू नै भी नरी कही। अगला न्यू बोल्या, मन्नै कह दी ना तेरे तै, बस का टाइम हो रह्या, जा। चुपचाप लिकड़गी, सैदे ही। या बात तो बर्दाश्त कोनी हो घर में, फिर तो जुल्म हो गया भाई। ये रहेंगे के आपां ए रहवांगे? इस्से बात खातर मैं बैठी हूँ, घर क्यां तै जाके बात कर ले। सुण मेरी बात, जै मेरी गेल्या रहणा है तो आपां न्यारे होके रहवांगे, सीर में मैं एक तलाक नहीं रहूं। भागवान, तेरी ए गेल्या रहणा है, और किसकी गेल्या रहूंगा? मेरा तो कोई सै भी कोनी तेरे तै न्यारा। ठीक सै तो न्यू कर इब, तेरे घर क्यां तै बात कर ले, वे मीठी मीठी लावेंगे तेरे आगे, चिकनी चोपड़ी। अक भाई कोई बात ना, बंधी बुहारी तो बंधी हो है, खुली की, मतलब ये सारी ढाल की बात कहेंगे, पर तू एक बात पड़े रहिए, न्यू कह, चाहे तो या बाहर जावेगी, तो हम न्यारे बैठांगे, चाहे या घर में रहेगी ना, तो मैं सीर में रह लूंगा। हाँ, या बात ठीक सै। मन्नै सारी बात तेरी माननी है और उनकी टाल करनी है। तो गलत हो तो बता, गलत करवाऊं के मैं तेरे पे? ना, जमा सही है। है ना? जमा सही है। बैठक में बैठे हैं और न्यू ए बोलिए, कदे उड़ै जाए पाछै दूसरा स्टेशन पकड़ जा तू। मन्नै खींच के लेने हैं। हाँ। जमा। हाँ, मैं नहीं बोलूंगी रे घणी ही। ठीक। तन्नै बोलना उड़ै, जब मैं बोलूंगी, न्यू कहवेंगे, बहू सिखा के ल्याई है छोरे नै, जद बोलै है। समझ्या? ठीक है, सारी बात मैं आपे कह दूंगा। हाँ। तन्ने कहने की जरूरत कोनी। हाँ। तू मेरे धोरे खड़ी रही। धोरे कती बराबर मैं रहूंगी, चिंता ना करे। जड़ै ही उलझ जाएगा ना, उड़ै ही मैं आप सुलझा दूंगी। अरे लड़ाई हो जी नी, संभाल दी बात ने। अरे तेरे ठाडी बीरबानी आरी तरह, तू डरे है के? मन्ने लड़ाई में जाण दूं ना मैं चार पांचां ने भी, उल्टी बात करण लाग रहा। फिर तो देख लूंगा मैं। चल। इतनी सपोर्ट मिले बस मन्ने तेरी, मैं छोड़ूं नी सारे गाम ने। हाँ, बस ठीक सै। मार तो दिया ना फुहारा, चिच्चड़ दूसरे दिन फिर लाग जा, मेरा निकट जा। के करां तो इब, ये के बस के सै, एक बार तो ले उतर जाएंगे, इनका जीना भी किमें शांति सी पड़ जाएगी। मेरा नहीं है दवाई गंडे। बाबू है। हाँ। अड़ लाग रहे सो के? यो काम तो फेर कर लियो। चाट चूट वाला। के हो गया रे? हो गया के, यो काम बाद में करना, पहला मेरे ला काम करना है। तो सांसम सांस क्यों हो रहा, बता किमें काम सै वो। मन्ने न्यारे कर दियो, मैं सीर में रहना नहीं चाहता। म्हारे बर्तन भांडे न्यारे टेक दियो। बर्तन भांडे न्यारे? किसी बात करे सै, बड्डा सै, पढ़िया लिखिया सै, समझदार सै, वो तो निकम्मा सै। तू तो सोच ले किमें। मन्ने सोच रखी सै, मेरी आँख खुल गई। बे, या जो है ना बीरबानी, या घर तै बाहर जाएगी, मैं लोगां के ताने सुनना नहीं चाहता। तमने मेरे में रहना है, मेरे में रह जियो, उस भाई में रहना है, उसमें रह जियो, मगर मैं या बात नहीं कुहाऊंगा अक वा बाहर जाए कमाए के ल्यावे। इन्हें न्यू पूछे, न्यारा होए पाछे के ताने कोन देंगे लोग? वो तो भाई रिश्ता सै, वो सै अपना, फिर भी कहेंगे थारा बूझा ना सै। मैं कह दूंगा, मैं तो न्यारा हो रहा सूं, मन्ने कोई मतलब नहीं इस बात तै। भाई, बाबू कौन सा कुआं में पड़े है? बाबू ने तो फिर भी कहेंगे लोग। बाबू मेरे लगा से कुआं उसमें पड़ जिए तो मेरे में रह जिए, तन्ने फिर कौन के कहेगा? ठीक है छोरा, न्यारे घर और न्यारे बारणे। देख, रांड के बात में बात मिलाण लाग रही सै। क्यों एक घर के दो घर करे सै, दो चार दिन हांड की रह जाएंगे। और असल में मैं तड़का ही कह दूंगा, कोन जाणा, कड़े जागी वा। ओ बाबू, वा चाहे रहो अर चाहे जाओ, मेरा यो ही फैसला सै, बे मन्ने शाम ने म्हारे बर्तन भांडे न्यारे कर दियो, सीर में कोई नहीं रहना। तेरे कण बुत में बैठ दी, कण बकाया तने? मैं किसे ने कोनी बकाया, बकावा कौन था? क्यों घर का नाश करे सै? क्यों घर का नाश करे भाई? मैं घर का नाश कोनी करता, घर का नाश तो वा करे सै। मैंने कई बारी कह दिया, मानदी ए कोनी, और नहीं मानदी, पानी सिर के ऊपर को जा लिया, तो फिर करना पड़ेगा। अरे तेरी कड़े माने थी, हम ये जक्के रह गए। तेरा बाबू तो नुए हाँ मिलाण लग रहा, बेकाम की, मानना तो आज कोन्या। ठीक सै बाबू, मैं चालू सूं। देख। सुन ली के? सुन ली के, कहते जितना कने बकाया सै। बकाओ कोई कोनी, ठीक सै। इसने के बेरा कोनी, और सही कहे है, गाल में का लिकड़े ने दो आदमी बोलण कोनी देंगे। भाई, यो बाबू तो न्यू सोचे था, अण की बंधी बुआरी रही जा ने, कट्ठे रही जा, तो यो घर सुथरी ढाल चाले था। अर निन्ने यो दुखी होगा टिंगर, अर निन्ने यो दुखी, अर अपना तो देख दुख सही, कुण सा में रह ले चाहिए। के करां फिर, हैं? थारे एकला का चाहे तो किम्मे ना हो, ये छोड़ना टिंगर कोनी काम का तो। ठीक सै, या चाट खुआया तू, मैं चालू सूं, दिमाग खराब कर दिया, जो ही समझ में कोनी आण दा। चलो। चुप कर यार, बंदा कर। जा ली के? और 20 मिनट आई थी, पानी भी कोनी भरे गया पूरा। कुकर के होती, लाइट के बता के आया करे, बता के जाया करे टूंटी। अरे फिर बेसुरी इतना अधिक तो समेट ली थी, उल्टी क्या घेर दी? फिर बात करण लागी नी, मैं फिर समेट ली, छोड़ दो। फिर बात तो मुंह तो होंदी होंगी, हाथ थोड़ी लागेंगे। मन्ने क्यों थी, 50 एक हजार की जरूरत थी। 50,000 भी कितने ले आऊंगा यार? देख लियो नी, पूछ लियो आसे पासे। एक बात बताऊं तेरे ती, नुको आग रहे हैं, साची बात है, चोचलेबाजी है ना, थोड़े पीसे आले आदमी के अच्छे लग्या करें। यो अपना गुजारा तो हुंदा ही कोनी। पीसे बता कितने ले आऊंगा, 50,000, पहला ही 2.5 लाख रुपये ठा रखे हैं। फिर काम ही होगा मन्ने भी, नाजायज तो लगांदी कोनी मैं। तू नु को थी ना, इब काला तो काम बने जागा। फिर बन जाएगा तो समाई तो रखो। और तो किसे धोरे जगह कोनी, एक सै बंदा, उसके धोरे जाके आऊंगा। बचपन में साथ पढ़या करते और साथ खेल्या करते। मेरे हिसाब से नाटाना तो नहीं चाहिए उसने। ठीक है, कर लियो बात, ल्याणी जरूरी है। ठीक सै, तो कोई दिक्कत कोनी है। नुका करें, जड़ा इतनी मेहनत होगी, थोड़ी और सही, लेकिन हार नहीं माननी है, ठीक है? ठीक है। और आज जल्दी क्यों आ गए खेत में? जल्दी के गया यार, वो ट्यूबवेल खराब हो गया, नू बिना काम चल कोनी। वो मिस्त्री बुझा, नु ले तो और जगह लगाना पड़ेगा। समस्या आगो आगे रह जावे, बेरा नी कद इस घर का आगा आवेगा। अरे तू चिंता छोड़ दे, तेरी गेल्या मैं खड़्या हूँ ना। चिंता तो होएगी, खर्चे इतने हो जे, आमदनी 1 रुपये की भी कोनी। तू उस काम में ध्यान रखी जा बस। मेरा तो पूरा ध्यान है और कामयाब होके दिखाऊंगी मैं एक दिन। राम राम भाई साहब। राम राम भाई, कुकर आणे होए आज? बस आ गया, थोड़ा जी कर गया, म्हारा बचपन का साथी है, मिल लेंगे। फेर तेरा ही घर सै, कदे भी आ। घर तो मेरा ही है, लेकिन बेरा के बात है, ऊं राजी खुशी मिलना थोड़ा ठीक लागे, लेकिन पहली बार का मिलना जुलना है, तो। घबरा क्यों रहा है, के बात होगी? कि पीसे चाहिए थे। पीसे चाहिए, बता कितने चाहिए? 1 लाख रुपये। कोई बात नहीं, दे देंगे। क्या खातर चाहिए रे? वो तेली भाभी कोशिश ही कर रही है किमे लाग लुग जाऊंगी पढ़ाई में, उसका दिमाग ठीक चाले है। और वो नंबर नंबर सा पड़ गया था उसका, फिर वो पाछे वो कौन थे बोला, वो पेपर पापर के लीक पीक हो गया। वो कैंसिल हो गया था पेपर पीछे। हाँ, तो न्यू का है, मेरा एक सपना है वैसे भाई, मैं इस पार उतर जाऊं तो। या तो बहुत अच्छी बात है, तू उसका साथ देने लग रहा है। भाई, फिर साथ तो देण लाग रहा, न्यू का करे, साथ तो दे दा अच्छा लागे, जिसका किमे आगे पाछे मन पड़ी हो। मेरे तो दो फूटी कौड़ी भी कोनी, तो बस एक बोलण बोलण का हूँ, चाहे धोरै खड़्या रहने का हूँ, गोज तो खाली। अरे तू चिंता ना करे, सांझ नै आके रुपये ले जी मेरे का। ठीक सै भाई, तेरा राम भला करे, और पीसे आंदे साथ भाई के सब तै पहला दे के जाऊंगा। अरे तू चिंता ना करिए, एसडीओ तै मिल के आऊंगा आज मैं, और किमे बात बनती होगी ना, तो जरूर बनवावांगे। बहुत अच्छा आदमी है वो भी। ठीक है भाई, करवाइयो रे किमे सारा है, न्यू का करे, वो चींटी नै डूबण का डर सा बैठ गया, वो कोई पत्ता तिरदा होता, उसके ऊपर चढ़ के बेचारी किनारा के लो लाग ली। न्यू ताम भाई बन जाओ, कोई पत्ता बनो और कोई किमे बनो, और किनारे तै पार ही तार दो। कोई दिक्कत कोनी, पार जरूर उतारांगे, और हाथ जोड़ने की किमे जरूरत कोनी। अरे कोई बात ना, शाम नै बन जाएगा फिर, हैं? हाँ, शाम नै आ जी, 6 बजे सी आ जी। ठीक सै भाई, हैं? ठीक है। दिखा भी तो कोन्या। तो माटी भी पड़ी लागे सै, धोने पड़ेंगे, कदे करकराट आओ तो। इन चावलां मारी जाइए माथा। तो के करूं, थोड़ी खिचड़ी बनाऊंगी। मैं तो आज गाम में निकलिया था। फिर के हो गया? अरे, वो टिंगर जणे जणे कन हाथ पसारदा हांडै सै, बोलिया, "मन्नै 20 दे दे, मन्नै 50 दे दे।" 6 लाख रुपये कर्जा हो रहा सै। 6 लाख है? तो? इतना कर्जा क्यूकर सिर कर लिया फिर उसने? 12 महीन्यां में इतना चढ़ा गया वो तो। सिर में थे ना, जित तो कदे किसे का 1 रुपया सिर ना होया। सिर क्यों था? जित तो बाबू दिए करदा बरतण नै, छोरा का खुला हाथ रहंदा, कोई दिक्कत ही कोनी थी। फिर बेरा पट गया होगा इब न्यारपण का उसने दाऊं। उसने के बेरा पट गया? तन्नै न्यू बेरा उसका गेली नाम मेरा भी जुड़े सै, उसने कुण जाणे सै? न्यू कह फलाणा है छोरा के इतने रुपये मांगा सा, जगी जगी बदनामी तो मेरी हो सै। न्यू तो बाप दादा के नाम गेला आया करै सै, फिर थम ही नै तो कोई पीसे की कोनी कहंदा होगा। मन्नै कुण कहा था मैं कि ले आया सूं। उसका कर्जा हो जाओ चाहे 50 लाख, घर तै फुट्टी कौड़ी कोनी देवां, या बात ध्यान राख लियो। कदे बेटे के मोह में हो जाओ तुम पागल और दे दो उसका कर्जा, ये काम हम ना करां। आप ही कर दिया थे, तड़कै ही डाल का जमीन बेचनी काढ देगा और कर देगा तो बेइज्जती ही है। तो बेचेगा, बेच लेगा बाबू, अपने हिस्से की बेचेगा, म्हारे कानी तो लखा नहीं सकता। फिर भी वो न्यू कह रहे हैं, अपना तो अपना हो सै। हाँ, जा तुम्हारे को हूँ मैं, समझा लिया मैं बाबू ने, कदे न्यू सोच कर ना कि मेरा अपना सै, मेरा जाम्या होड़ सै, और यो हो जाओ के मोह में पागल। ना, इसा काम कोनी हो बेटा। उस टाइम ने याद कर लिए बाबू, जद उसकी बन्नो ने उसने समझाया करते, और वे ऊपर तै होकर न्यारे बैठे थे, हमने अपने शौक में न्यारे ना करे वे। तो उनका शौक भी पूरा हो गया, नहीं बे, न्यारे होए थे तो कर्जा सिर करा लिया। हाँ, तो आपां नै के मतलब सै? तुम दुखी क्यों हो रहे हो? इतना कर्जा हो रहा है, फलाना हो रहा है, हो रहा है तो तारेगा। फिर भी अपना की चिंता तो होए सै, वो तो नादान चिंता, चिंता करे जाओ बाबू, रुपया डिगाने की कोशिश ना करियो, कर्जा तारने की कोशिश ना करियो। न्यू कहूँ मैं तो। कोन दूं। हम तो कड़े तै तारां थे ले पीसे, और म्हारे पै कड़े तै आवैं थे, और कहो भी सही सै, बराबर आली सै। न्यू कहो कोन दे। अरे पीसे तो 8 लाख की तो देनी भी पड़े, वो न्यू कहे आपका मारे तो छाया में घेरे है, और कुण देगा? पानी लेना पड़ा, वो बात नहीं बनेगी। सुनो के। तू किन्ने जा रही थी यार? मैं कोई काम जा रही थी। जिद्दे तो भांडे सारे ओड़े जूठे पड़े थे, फिर वहाँ मैं हाथ फेर दियो हूँ। वो तो छोड़ो, एक बात बताऊं के? देखो। के है, काला अक्षर भैंस बराबर है। सही बात है, तमने तो समझ में भी कोनी आवे। मेरा लिस्ट में नाम आ गया, नौकरी लाग गई मैं। हैं? ऐ के? अच्छा, ठीक। खुश कोनी होए तम? खुशी तो इतनी है हद तै ज्यादा, लेकिन यकीन कोनी होण लाग रहा कि म्हारी मेहनत भी कामयाब होगी। यो रहा कागज, इस तै बधी के यकीन होगा? और 10 दिन में ज्वाइनिंग भी हो जाएगी। ठीक सै, तेरी मेहनत थी, लगन थी तेरी, कामयाब होगी, अच्छी बात है। मेरी के मेहनत थी, साथ तो तमने दिया, जिस तमने साथ देवा तो मैं किस तरह नौकरी लागूं यार? सारी मेहनत थारी ए थी। एक बताऊं, मानूं हूँ बराबर मेहनत तो है, लेकिन देख, साथ तो सारे माँ बाप और सारे भाई भाण और सारे पति अपनी लुगाइयां का साथ जरूर दे हैं, लेकिन वो तो उनके कर्म जाणिए ना, वे के कर्म करेंगी, उनके साथ तै वे अच्छा रास्ता पर चालेंगे तो स्याणे जिस तरह तू कामयाब होई ना, वो नुए कामयाब हो जाए। लेकिन मेरी कामयाबी में सिर्फ थारा हाथ है। देखो, माँ अर बाबू और सारे नाट गे थे, बस तम खड़े थे मेरे पीछे। एक बताऊं, मैं अकेला तेरी कामयाबी का वो शख्स नहीं हूँ जो तू मानण लाग रही है, लेकिन रीना भाभी अगर इस बात का विरोध ना करे ना, तो शायद मैं तन्नै भेजूं भी कोनी रे। इब है ना, या खुशी की बात पूरा परिवार नै बता के आवांगे। ठीक है, चल। चल, मैं मांज लूँ बर्तन तो। अच्छा, तू नौकरी लाग गई? हाँ बेबे, थारा सारां का आशीर्वाद तै आज मैं कामयाब होगी। अरे भाभी, इसती मेहनत जरूर करी है, लेकिन इसकी मेहनत होण में सबतै बड़ी वजह आप हो। जे तामे उस दिन नू नी कहो ना अक या बाहर जाओगी तो मैं नू कोनी करूं, अर या नू करेगी तो हम नू होण कोनी देवां। वा जिद्दी मन्नै बांधी, भाभी, उस खातर माफी चाहूं हूं, लेकिन नू कहा करें, अगर कोई इंसान अपनी मेहनत में सफल हो जाए ना, तो पाछले गिले शिकवे भूल जाने चाहिए। यो इंसानियत का बड़ा फर्ज है। मैं कहूँ था ना, या बुढ़िया है ना, कामयाब होके रहोगी। अरे बिना पिंदी का लोटा, अरे काली जाड़ है, तू भीतर का भी काला और ऊपर का भी काला। उस दिन तो मन्नै के कहा था, आज के कह सै, तू तो फिर क्या रहा? बाबू, इसमें मेरा कोई खोट कोनी, ये बुढ़िया है नी, ये सारे उसके काम सैं। अरे बुढ़िया, तेरे गिले शिकवे सारे माफ कर दिए। अरे बाबू, बढ़िया हो गया, या बुढ़िया नौकरी लागी, अर जो मुकाम चाहवै थी ना, वो इसनै हासिल कर लिया। हालांकि आपां नै साथ कोनी दिया था इसका, देणा चाहिए इस तरह साथ है। भाई, कोई बात कोनी है, न्यू कहा करै, जो समय चल्या जावै ना, उसके बारे में सोच विचार करणा अच्छा तो होंदा कोनी। जो टेम आण लाग रहा है, उसके बारे में सोचो, ताकि जो आण आला टेम है, वो म्हारा अच्छा हो। अर माँ, क्यों नजरां चुराण लाग रही है? म्हामे दुश्मन थोड़ी हैं तेरे। नजरां क्यों चुरावै? भाई, सारी बात ठीक सै, तो पेड़ियां डब्बा लिया, खुशी का मौका है, अर पार्टी दे दे सारे गाम की। तेरी के किमे लागदी कोन्या, तू लिया बता।